ये भौजी बाबूजी की कोई दे ये गोमुड़ी कहीं दे डीजे विकास विद्या आप अभी सुन रहे हैं मां मिथिला म्यूजिक। सुन ये भौजी लगन चलिए लई बाबू का एगो मैसेज कही देवे ये भौजी सुन ये भौजी लगन चलिए लई बाबू का एगो मैसेज कही देवे बात हमर सुन भौजी ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते एगो मौगी कही दे एगो मौगी कही दे ये भौजी बाबूजी का कही देवे डीजे विकास विद्या आप अभी सुन रहे हैं मां मिथिला म्यूजिक। एगो मौगी कही देते ये भौजी रहल नहीं बचायब भेलिए जवान ये हमारा तो चाही भौजी ससुर के समान ये ससुर के समान ये हाँ रहल नहीं बचायब भेलिए जवान ये हमारा तो चाही भौजी ससुर के समान ये कहबै त गोर दबे ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते एगो मौगी कही दे एगो मौगी कही दे ये भौजी बाबूजी का कही देवे डीजे विकास विद्या आप अभी सुन रहे हैं मां मिथिला म्यूजिक। ये भौजी कही देते ये भौजी राइटर रंजित अपन के लकई बियाह ये विकास बादल भौजी रहत नहीं कुमार ये रहत नहीं कुमार ये भौजी राइटर रंजित अपन के लकई बियाह ये विकास बादल भौजी रहत नहीं कुमार इहो लगन की बीते ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते ये भौजी बाबूजी का कही देवे हाँ एगो मौगी कही देते एगो मौगी कही देते। आप अभी सुन रहे हैं मां मिथिला म्यूजिक को।